नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमिततय् ल्याः 574,721 म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं आइतबाः 4011 म्हेसिगु परीक्षण याःबलय् देय् न्यंकं 66 म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु दु। वंगु 24 घौ दुने 58 म्ह लंका अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 507,886 म्ह थ्यंगु दु। नेपालय् 825 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं छम्ह नं सीगु मदु। सर्वोच्च अदालतं नेपाल कम्युनिस्ट पार्टीया आधिकारिकता रेसिकतय् ल्याः ब्यूगु दुसा न्यायाधीश कुमार रेग्मी व बम कुमार श्रेष्ठया मंकाः इजलासं कतय् ल्याः रिट निवेदन कथं नेकपाया आधिकारिकता कतय् ल्यात ब्यूगु खः। थ्व फैसलालिसें आः केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अध्यक्ष दुगु नेकपाया आधिकारिकता खारेज जूगु दु। नेकपाया प्रचण्ड माधव पुचलं ब्यूगु संसदीय दलया नेता हिलाबुलाया सूचना दर्ता यायेत संसद सचिवालयपाखें अस्वीकार याःगु दु। प्रचण्ड माधव पुचलं वंगु शुक्रबार 115 म्ह सांसदया उपस्थिति बैठक यानाः छुं दिं न्ह्यः संसदीय दलया नेतात पुष्पकमल दाहाल प्रचण्डयात ल्यःगु दाबी याःगु खः। उगु बैठकया सूचना बीत नेतापिं प्रचण्ड, माधव कुमार नेपाल, झलनाथ खनाल लिसेंया नेतापिं संसद सचिवालयया महासचिव भरतराज गौतमया कार्यकक्ष थ्यंकूगु खः। महासचिव गौतमं दर्ता मयायेगु अडान तये धुंकाः सांसदपिं पम्फा भुसाल लिसेंयापिन्सं दर्ता मयायेगुया हुनिं च्वयाबीत माग याःगु दु। इमिसं न्यूनतम ज्या नं मयायेगु जूसा महासचिव छाये माल धाःगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नायः एवं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली अदालतया फैसला मानय् यायेगु धयादीगु दु। न्हू बानेश्वरय् च्वंगु संसद भवनपाखें पिहां वयेगु झ्वलय् नेकपा बारे सर्वोच्च अदालतं आइतबाः याःगु फैसलाया नापं सम्बन्धित जुयाः सञ्चारकर्मीपिन्सं तःगु जिज्ञासाय् वय्कलं सर्वोच्चया फैसला कार्यान्वयन यायेगु प्रतिबद्धता व्यक्त यानादीगु दु। न्हिनय्सिया 4 ता इलय् संसद भवन प्रवेश यानादीम्ह प्रधानमन्त्री ओली झन्डै आधा घण्टा च्वनाः लिहां वयादीगु खः। सर्वोच्च अदालतं म्हिगः आइतबार हे नेपाल कम्युनिस्ट पार्टी ऋषिराम कट्टेल नेतृत्वं याःगु पार्टीया जूगु व तत्कालीन नेकपा एमाले व नेकपा माओवादी बिस्कं बिस्कं राजनीतिक दलया रूपय् न्हापांया हे अवस्थाय् कायम जुइगु फैसला याये धुंकूगु दु। नेकपाया प्रचण्ड नेपाल पुचःया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सर्वोच्च अदालतया फैसला अपेक्षा यानागु स्वयाः फरक वंगु प्रतिक्रिया बियादीगु दु। सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नां दर्ताया झ्वलय् निर्वाचन आयोगपाखें जूगु निर्णययात सर्वोच्चं त्रुटिपूर्ण धासें बदर याये धुंकाः संक्षिप्त प्रतिक्रिया सिबें वय्कलं निर्णय अपेक्षा यानागु स्वयाः फरक वःगु दु धकाः धयादीगु दु। वय्कलं सर्वोच्चया फैसलायात गहन अध्ययन याये धुंकाः जक मेगु टिप्पणी यायेगु समेत धयादीगु दुसा प्रचण्डं फैसलाया अध्ययन याये धुंकाः जक धारणा सार्वजनिक यायेगु धयादिल। सर्वोच्चं म्हिगः आइतबाः नेकपा रेसिकटेलया जूगु फैसला याःगु दुसा निर्वाचन आयोगं त्रुटिपूर्ण निर्णय यासें ओली प्रचण्ड पुचःया नेकपायात आधिकारिकता ब्यूगु धासें सर्वोच्चं रेसिकटेल नायः जूगु नेकपायात आधिकारिकता ब्यूगु दु। न्यायाधीश कुमार रेग्मी व बम कुमार श्रेष्ठया संयुक्त इजलासं निर्वाचन आयोगं बदनीयतपूर्ण निर्णय याःगु धासें ओली प्रचण्ड नेतृत्व याःगु श्रेष्ठया संयुक्त इजलासं निर्वाचन नेकपायात आधिकारिकता बीत अस्वीकार याःगु खः। पुनर्स्थापित प्रतिनिधि सभाया न्हापांगु बैठक प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसं अवरोध याःगु दु। संवैधानिक परिषद्या ज्या, कर्तव्य व अधिकार सम्बन्धी अध्यादेशप्रति असहमति प्वंकुसें कांग्रेसं बैठक अवरोध याःगु खः। कार्यसूची कथं अध्यादेश पेश यायेत कानून मन्त्री लीला श्रेष्ठयात रोस्टरमय् वनेत सभामुख अग्नि सापकोटां अनुमति बिसेंलि कांग्रेस सचेतक पुष्पा भुसालं विरोध यासें अध्यादेशयात अस्वीकार याये मफइगु धयादीगु खः। अथे हे सचेतक बालकृष्ण खाँडं नं अध्यादेश तुरुन्त फिर्ता जुइमाःगु माग याःगु दु। संवैधानिक परिषद्या काम, कर्तव्य व अधिकार सम्बन्धी अध्यादेशप्रति आपत्ति प्वंकुसें प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसं संसद अवरोध याये धुंकाः बैठक 10 मिनेटया निंतिं स्थगित जूगु खः। पुनर्स्थापित प्रतिनिधि सभाया न्हापांगु बैठकय् प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसं रोस्टरमय् नाराबाजी यासें अवरोध याये धुंकाः बैठक सभामुख अग्नि सापकोटां बैठक स्थगित यानादीगु खः। शान्तिपूर्ण राजनीतिइ वःगु नेपाल कम्युनिस्ट पार्टीया महासचिव नेत्र विक्रम चन्द विप्लवया सुरक्षाया निंतिं प्रहरी निरीक्षकया कमान्डय् 10 म्ह प्रहरी टोली परिचालन याःगु दु। विप्लवया सुरक्षा चुनौती मध्यनजर यासें वय्कःयात लिक्कसं सुरक्षा बियागु धकाः काठमाडौं प्रहरी परिषद प्रमुख अशोक सिन्हां जानकारी बियादिल। सरकार व नेकपा दथुइ सहमति जुइधुंकाः विप्लव शुक्रबार सार्वजनिक जूगु खः। व हे दिं खुन्हु येँया राष्ट्रिय सभागृहय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् विप्लव पुचः व सरकार दथुइ सहमति पत्रय् हस्ताक्षर जूगु खः। व स्वयाः न्ह्यः सरकारं विप्लव पुचःयात तयातःगु प्रतिबन्ध फुक्वा यासें विप्लवया नेता कार्यकर्ता विरुद्ध दर्ता जूगु फुक्क मुद्दा फिर्ता कायेगु निर्णय नं याःगु खः। विप्लव चामाखुसी च्वनावयाच्वंगु दु। हस्तकला प्रवर्धन महिला सशक्तिकरणया संवर्धन धइगु नारा थ्वय्काः 111क्वःगु अन्तर्राष्ट्रिय महिला दिवसया झ्वलय् यलय् महिला हस्तकला मेला न्ह्याःगु दु। यल महानगरपालिका व नेपाल हस्तकला महासंघया मंकाः ग्वसालय् यल महानगर परिषदय् मेलाया उलेज्या शनिबार यल महानगरया मेयर चिरबाबु महर्जनं यानादीगु खः। हस्तकला उद्यमशीलता प्रवर्धनया लागि महानगरपालिकां सलंसः मनूतय्त तालिम ब्यूसां नं इमिसं हस्तकला व्यवसाय मयासें ज्या माला जूगु यानाच्वंगु धासें वय्कलं असन्तुष्टि प्वंका व्यक्त यानादिल। वय्कलं आवंनिसें महानगरपालिकां थज्याःगु उपलब्धिविहीन तालिम गोष्ठी मयासें हस्तकलाया प्रवर्धनया लागि महानगरपालिका दुने हे वा वा पतिकं मेला यायेत थाय् सितिकं बीगु प्रतिबद्धता प्वंकादिल। ज्याझ्वलय् व्यापार तथा निकासी प्रवर्धन केन्द्रया कार्यकारी निर्देशक शरद विक्रम राणां निर्यात व्यापारय् नेपाली हस्तकलाया महत्त्वपूर्ण भूमिका दुगु धासें वइगु दिनय् महिला हस्तकला उद्यमशीललिसें नं मेला प्रदर्शनी यायेत सहकार्य यायेगु प्रतिबद्धता प्वंकादीगु दु। नक्कली फोन दय्काः म्याग्दीया मिना खड्काया नामय् दुगु येँया जग्गा मेपिं गुम्हय्सित ज्वंगु दु। बेल्जियमय् च्वनाच्वंम्ह म्याग्दीया मिना खड्काया नक्कली नागरिकता व लाल पूर्जा दय्काः वय्कःया नामय् दुगु थानकोटया 20 आना जग्गा मेगु द्वपनय् प्रहरीं गुम्हय्सियात ज्वंगु खः। थ्व मुद्दाय् छुं छुं मनूतय्त न्हापां हे ज्वने धुंकूगु व थप गुम्हय्सियात नं आः ज्वंगु महानगरीय प्रहरी परिसर येँनं धाःगु दु। प्रहरीं आः येँया विजय कुमार खड्का, धादिङया नीलकण्ठया बालप्रसाद भट्ट, काभ्रेया रामचन्द्र पुडासैनी, संखुवासभाया इन्द्रबहादुर खरे, रामेछापया बालकृष्ण बुढाथोकी, सिन्धुपाल्चोकया लक्ष्मी घतानी, ओखलढुङ्गाया विजय प्रकाश सुनुवार, सिन्धुलीया कृष्णबहादुर दर्लामी व झापाया कृष्णबहादुर कटुवालयात ज्वंगु खः। दलालतय्सं मिनाया जग्गा 75 लख तकया कृष्णगोपाल श्रेष्ठ व कृष्णभक्त माकः श्रेष्ठयात पास यानाब्यूगु खः। दलालतय्सं थ्व हे जग्गा काभ्रेया कुमार दाहालया नामय् पास यानाब्यूगु धासें 35 लख तका बैना रकम काये धुंकूगु प्रहरीं धाःगु दु। थ्व हे घटनाय् थ्वया न्ह्यः मालपोत ज्याकू कलंकीया कर्मचारीत दीपक दाहाल, नारायण श्रेष्ठ व दिपा पंगानी अदालतं धरौटी रिहा जुइ धुंकूगु दुसा थ्व घटनाय् संलग्न छुं छुं बिस्युं वनाच्वंगु व इमिगु मालेज्या जुयाच्वंगु प्रहरीं धाःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।